हमर गांव में एक से एक नियम। एक से एक नियम? हाँ। अई का नियम हे कोतवाल? आज से हमर गांव में हाँ? बहिर बट्टा बंद। कत्ते आधार के राखत होही ओ? अउ कहाँ गोठियाथन? अब वो बहिरी कोती जाना बंद। अई? अउ कोई लोटा डब्बा धर के चल दिस। हाँ? कोई पकड़ा गे। हाँ? 5000 रुपया दंड। अई 5000 रुपया दंड? हाँ। अउ कोई देख के सरपंच पटेल ला बता दिस। हाँ? तेला 500 रुपया इनाम। ए दई, ओ बनच के बात हे कोतवाल। या। मैं हा डब्बा धर के तरिया डहन जाहूँ, तेला तैं ना पकड़बे, अउ 500 रुपया दिही ना, तेला 250-250 बांटबो वो। 250-250 बांटबो। हैं? अउ मैं, ए, बने कहाथे, 500 रुपया दिही, तेला 250-250 बांटबो। हैं? ए डब्बा धर के जाही तहन ओकर पाछू पाछू में जाहूँ। अउ 10,000 डाल ला तोर ददा दिही।